हवामहे वसो मम आहमजानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम् ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनम् ॐ दिशु सीद गणपते गणेषु त्वा आहुर्विप्रतमं कवीनां नाहुते त्वा क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवञ्चित्रमच्च ॐ क्रतुर्वह्नेहि अवक्रामन्नशस्ति रुद्रस्य गाणपत्यं मयो भूरेहि उर्वन्तरिक्षं वीहि स्वस्ति गव्योतिरभयानि कृण्वन् उष्णा सयुदासः ॐ नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो वृत्सेभ्यो वृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमः